नमस्कार साथियों, ई गलवतिया चैनलवा में तोहनी सबके स्वागत हको। आज के गलवतिया में एगो मुसाफिर कैसे बुढ़वा बाघा के मीठा मीठा बतिया में फंस जाए, तो चला सुनल जाए आज के ई मजेदार गलवात। दक्षिण दिशा के एगो घना जंगल में एगो बहुत बुढ़ा बाघ रहो हले। ओकर उमरिया के कारण ओकर शक्तियों घटल जा रहले हल। वो पहले के जैसन शिकार नहीं करो सको हले। वो बैठल बैठल यह सोचते रहो हले कि अब की करल जाए। एक दिन ऐसे ही सोचते सोचते ओकर दिमागवा में एगो आइडिया अइले कि अगर कोई तरह से हम कोई आदमी के छल से पकड़ लिए तो कुछ दिन तक पेट भर सको। अब वो अपन पुराना अनुभव और चलाक दिमाग के उपयोग करे ले ठान लेलकै और फिर वो वहे जंगला में एगो नदिया के किनारे गेलै। वो नदिया देने कभी कभी मुसाफिर या फिर व्यापारी नहाय ले या फिर पानी उनी पिए ले आवेत रहो। वो बुढ़वा बाघा नदिया के ठंडा ठंडा पनिया में नहेलकै और अपन शरीरिया के पूरा साफ सुथरा कैलकै और फिर नदिया के अकेरी देने बैठ के और हाथा में घसिया कुसा और एगो सोना के कंगन लेके बैठ गेले और जोर जोर से बोलो लगले, हे रास्तावा में चले वाला राहगीर, जे कोई भी ई रास्तावा से जा रहनी है, हमर बतिया सुन। हमरा ही एगो सोना के कंगन हको, एकरा हम कोई अच्छा आदमी के दान करल चाह रहा है। ओकर अवजिया बेसे दूर तक पहुंच जा रहा है। कुछ देर बाद में एगो थकल मानल मुसाफिर ओहे रास्तावा से जा रहा है। वो बाघा के अवजिया सुनल के तो चौंक के रुक गले। वो इधर उधर देखो लगले और वो देखल के कि सच्चे के एगो बाघा नदिया किनारे बैठल है, लेकिन वो बहुत शांत है और हाथा में सोनवा के कंगनवा चमक रहा है। वो मुसाफिरवा के माना में सवाल के तूफान उठो लगले कि कितना अजीब बात है, एगो बाघ दान दे रहले हैं, वो भी सोना के कंगन। अरे बाप रे, सोना के कंगन फोकटिया में मिले के मौका मिल रहा हमरा। ये तो भाग्य से ही ऐसा समय आवो है, लेकिन ये तो बाघ है, अगर हम ओकर सामने गेलिए तो फिर खेला खत्म हो सको है। फिर वो अपने से कह लगले, नहीं बप्पा, ये धोखा है कि सच्चा है, कोई ठीक नहीं हो। जीवन में कितना बार तो बिना जोखिम उठेले कुछ मिलवो नहीं करो हो सको है। बाघा सच में बुढ़ा हो गलो हो, वो अब अहिंसा के मार्ग अपना लेल के हो सको है। काहे न एकर सच्चाई के पता लगाइए, एकरा से आगे देख लीजिए ई की बोलो है। और फिर वो जोर से बोलल के, अरे बाघ भैया, तू के ही जे अदमियन से ऐसन बात बोल रहनी है, बताओ तू ये कंगनवा काहे दे रहनी है। तब बाघा बड़ी मीठा आवाज में कहलकै, भाई हम बहुत बड़ा पापी हलियो, बहुत जीव के मारा लियो है, बहुत खून बहेलियो है। अब हमर उम्र हो गलो है, अब हम प्रायश्चित कर रहा है। साधु संत के उपदेश से हम हिंसा छोड़ दिलियो। हमरा बहुत साधु संत उपदेश दिलको है कि तू हिंसा छोड़ दे, वहे चलते ओखनी के उपदेश से हम हिंसा छोड़ दिलियो है, मार काट सब छोड़ दिलियो है। अब हम रोज नहा हियो, पूजा करो हियो और जे कुछ हमरा पास में रहो है ओकरा हम दान दे दे। ई कंगनवा हम पहले एगो व्यापारिया से छीनलिए है, अब वो पाप हमरा माना भार कर दिलको है, एकर बोझ अब सम्हारो नहीं सक रहा है। एकरा हम कोई अच्छा आदमी के देवेल चाहो ताकि हमर पाप सब मिट जाए। मुसफरा तब्बो सका के नजरिया से देख रहा है और कह रहा है, लेकिन बाघ भैया सब अदमियन तो कहो है कि वो बाघा आदमी खा है, तोरा पर हम कैसे विश्वास कर लियो। बाघा फेन मीठा रसा घोर के कहलकै, सच्चे कहनी भाई, पहले हम तो ऐसने हलियो, लेकिन अब हम प्रायश्चित कैलिए, देखलिए कि अब हम बुढ़ा हो गेलियो है, दांत सब हमर गिर गेलो है। देखी ने। ताकतियो भी अब नहीं रहलो है। अब हम केकरो नुकसान पहुंचावे के तो दूर के बात है, हम एक कदम बुलो भी नहीं सक रहलो है। हमरा तो अब न केकरो मारे के इच्छा हो और ने ही हमरा कोई औकात हो। तोरा अगर डर लगो हो तो तू हमरा तर नहीं आओ, हम यहाँ तोरा से दूरे रहो। हम ये कंगनवा के ये बगलवे वाला झोड़िया में रख देहियो, तो वहां से कंगनवा उठा के ले लिहा। बाघा के मीठा मीठा बोलिया और सोनवा के कंगनवा देख के ई मुसाफिरवा के माना में लालच भर गए। ऊ अब सोचो लगले, हो सको है ये सच्चे कह रहले है। भाग्य भी तो केकरो अचानक ही चमको है, के जानो है आज हमर भाग्य खुल जाए। और उ सावधानी से आगे बढ़ो लगले। तखने बाघा कहलकै, ए भाई, रास्तावा इधर लेकिन पिछुल हो, धीरे धीरे यहाँ दलदल हो। पहले तू हमरा तर आके एजा पर नहा ले और फिर कंगनवा दे देबो तोरा। मुसाफिरवा देखलकै सच्चे में दलदल हल। अब वो धीरे धीरे आगे बढ़ो लगले। तखनिए ओकर गोड़ा पिछुल के कदवा में जाके धस गले। वो निकले के बहुत कोशिश कैलके, लेकिन जितना छटपटाए उतने ओकर गोड़ा धसते जाए। तखने बाघा बोललकै, अरे तू तो दलदलवा में फंस गनी हो, रुक रुक, हम तोरा खींच ले। और ये कह के बाघा ओकरा पर झपटलकै और फिर क्षण भर में वो मुसाफिरवा के मार के फिर ओकरे शरीरिया से अपन भूख मिटैलकै और जंगला में फिर वही सन्नाटा फैल गया। नदिया के पानी कलकल कलकल करके बहते रहे और बाघा फिर वहीं बैठ गए अगला लालची मुसाफिर के इंतजार में। तो साथियों, लालच में पड़ल आदमी के अपन बुद्धि पहले खत्म हो जाए। सोना के कंगन के लालच में ई मुसाफिरवा इहो नहीं सोचलकै कि बाघा चाहे जितनो भी बूढ़ा और शांत काहे नहीं रहे, ओकर की अदतिया बदलते। एहे लिए कहल गेलै, जे अमृत में जहर के छूत है वो अमृत नहीं है, मौत है। बिना विचार विचार के लोभ के चलते लेवल गेले फैसला हमेशा विनाश लाबो है। तो साथियों, आशा है कि ई गलवतिया तोहनी के बहुत अच्छा लगलो हो। तो सुनते रहा गलवात, गांव के बोली, दिल के बात। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।